ना खइला पापा, खा गए तो मस्त हे। लाय रिहिस ओकर मइके के तब के हरे। तब के हरे, तो तुमन धरे धरे रखे हो। धरे मैं नहीं, धरे ओ रिहिस ददा अपन अलमारी में, अपन मइके के चीज ला कोनो छुअन नहीं दंव, अइसे के कहिथे। आज ला खा डरे थी, देख कुकुर खाई। देख ले सूंघ के कइसे लगत तेला, देख न तहूँ निकाल निकाल के। खा देख। एक आध चीख के देख, नहीं होही खराब तइसे लगथे तो। कइसे टेस्ट हे? खा देख। मैं देखे हूँ। दे दे, दे दे भाई, तो अतका दिन ला काल लुका के रखे रहे होता है। मुठिया रोटी खा दे, वो दे। ए ले। नदिया में फेंक दे नहीं ते। एल दा इहू ले गे थे एक ठहे। चाटी उटी माछी कुछी झूमही जबरन तेकर ले अच्छा। हाँ, डलडई नाथ गा, डालडा म बने हे ना, तेकर नाम से खराब होइस, तेल म रतिस त नहीं होतिस। तैं खुद करुवाए नहीं, तैं खुद कर रखे हच। काबर? तोर भात ले कुकुर मत खाए। हैं? जा देख, जा खिचड़ी ल देख जा। त उहू ल आन आन दिन दे रहिते त का होतिस, बसिया गे हे त। हैं? एला तैं रखे रहे। डब्बा मारे नहीं खाए। डब्बा में धरथा तो का रही? तोला का होगे, तैं मुचुर मुचुर अइसे मुंह ला फुलो फुलो खावत हस? हैं? खावत कुकुर ह? हैं? रुक, देखत हँव मैं ह। खात हे कि नहीं तेला? चलौड़ी देस तेल ला? अच्छा। अरे आने कुकुर हे तो, लेकिन ठीक हे, खात हे। अच्छा, इही कुकुर त, इही कुकुर ला त मारे रहिस हे। चल, चल, खान दे, ठीक हे, तुहर काम निपट गे, ठीक हे। ऐसे करके। चला, चला, खान देवा, कोई टेंशन मत देवा बेचारा ला, आराम से। त चला, मैं घर निकलत हवं। है? काला देखा? खिचड़ी ला? जा देख तो खिचड़ी ल तैं ह। नहीं खामा हो, जरा मत खिचड़ी हो, खात हो हा। ओकर टेंशन मत ले तुमन, वो खावत हे, कोई टेंशन उंशन मत पाले करत। जाने? दिखत हे? काई थे? अच्छा। जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग म। तो जेला आप मन देखत हव, ए हरे हमर शिवनाथ नदी, जेमा बहुत ज़्यादा बाढ़ आगे हवय। ट्रेन भी आत हे छोटे से ओदे। त हमर एती भी देखा कि तीनों पाए हे हमर एदे ब्रिज शिवनाथ नदी म बंधाए हवय। ए हरे हमर रास्ता। त मैं खेत देखे ल जात हूँ कि कहत रहे ओ पार, तो ओ पार पानी आगे हवय, तेकर नाम से नहीं जाता हूँ। त देख सकत हव कतना अच्छा मौसम अउ नज़ारा हे, लेकिन हमर मन के खेत खार ह डूब गे हवय आधा ह। त ए हरे हमर शिवनाथ नदी के नदी। तो जस्ट अभी छोटे वाला ट्रेन जात हे, छोटकी वाला ट्रेन, जेला देखत हव। त ए अच्छा हे नदी ल, जेन बहुत झन मन आए होही, गे होही, त ए ह बढ़ गे हवय। अभी भी हमर नदी बढ़ते क्रम म हवय। त मैं एती आए हवं संगवारी हो, त ओ पार गे रहितिस, देखत हे दे, त ए दोस्त खड़े हवय, एकरो घर ह ओ साइड हवय। अबे लइका मन के बैग एद माड़े हे, अउ लइका वद्दे, अब ओकर घर हे वद्दे दिखत तेन ह छोटे से। अबे पूरा चारों मुका पानीच पानी आ गे हवय, त कइसे करत हे बेचारा लइका ह, ओ लइके मन से चल पूछथन। एकर भाई एक झन ह खाए कि नहीं खाए तेन का पता। तेकर घर डूब गे तइसे लगत हवय। अभी मन कहाँ रही तइसे बैग सैग ल रखे हवय, गाड़ी वाला भी हवय भैया ह। ए लइका ल पूछथन, कइसे नहीं डूबे तुम्हर घर यार? है? कइसे? स्कूल ले आत हस? त कति हे तुम्हर कुंदरा ह? वद्दे हे। त ओमा तैं कामा ल जाबे त तैं ओमा? डोंगी, डोंगी कहाँ हे त? हाँ, मछरी पकड़त देती। त पूरा लइका मन परेशान हे संगवारी हो, एदे पूरा डूब गे बेचारा घर कुरिया तिही मेर पड़े हवय। अतना पन शिवनाथ नदी हमर बाढ़ आए हवय ना यार। हव। ते लइका मन ला देखत हव, ये लइका मन ह नान नान नहीं, अपन घर जावत हवे, स्कूल ला आए हवय। त ए मोर दोस्त ए दइस हवे, त मछरी उछरी लाइस रे भैया। का का मछरी पाए तिही जाना, 1-2-3 घंटा हो गए खेलत खेलत एला। अब कहाँ कहाँ अपन बात करत तेल नहीं जाना मैं भाई, प्राइवेट बात करत त ये दे। हाँ, हाँ। मछरी पाए हवय बेचारा ह। कैसे अजय, अतके बस पाए हच? अतका जन नदिया में कमी हो गिस मछरी के? ए पाए, तै कतेक जड़ पाए रहे? ये मन तो मोरे हे गा। ए रे, त इही ले कहत रहिस कोन ला, त ओला नहीं देते, ओ ले बर आए रहिस तेला। कहाँ भाग के नहीं हो। देख लइका मन चल दिस ए दे। कैसे करना है बता गा तैं जल्दी, फिर मैं घर निकलहूँ रे भैया, बहुत टाइम हो गए दे। आए आए, 2-3 घंटा हो गए मोले दे। मैं का करहा भाई, मोर घर बनती त मैं का करतेंव गा, मैं तो सब ला लेके जातेंव।